हेलो, राम राम आंटी। विमला आंटी, आप तै राम राम करूँ हूँ। वैसे आप तै राम राम करनी नहीं चाहिए, क्योंकि आप तो जितने भी बड़े हो, उतनी ए बेरा ना किसी किसी बात करो हो। के कहो आप निक्की नै, मनहूस है? उसमें उसके माँ बाप मर गए, उसका भाई भाण कोन्या, उसमें उनका के कसूर है बेचारी का? ये तो बेमाता नै लेख राखे हैं, कहा करें बेमाता के लेख, भला बैठा बैठा देख। इब एक बात बता, इसी तो बहुत घणी दुनिया आंटी, किसे के बालक होते ही मर जां तो वे माँ बाप मनहूस हो गए। किसे के माँ बाप मर जा हैं, किसे के बालक मर जा हैं, किसे का आदमी मर जा है, किसे के भाई मर जा हैं, तो ये सब मनहूस हो गए। आंटी, आप इतनी बड़ी उम्र के हो, आपनै ये बात शोभा नहीं देती। चलो ठीक, आपनै उसनै बुलाए थे आप, और फिर नहीं उसकै आपकी बात समझ में आई, तो बीच में तै काट दी, इसमें छो उठण आली कोई बात तो कोन्या ना। बीच में बाड़ना चाहती, रहण दो। फिर ये इतनी बड़ी बड़ी बात नहीं कहा करते। मन्नै एक शाम नै भी वीडियो बनाई थी, फिर वा मन्नै दोबारा सुनी, छोटी थी, मखा ल्या और बना। आज एक और बेबे की भी देखी मन्नै, निक्की की भी देखी, और वीडियो एक और डाल रखी निक्की नै, वा देखी, रो रो के उसका बुरा हाल हो रहा है, अक मन्नै मनहूस कहवै हैं। जिंदगी, वे तो एक बात बता आंटी, 17 लाख रुपये दे के फैसला कर लेंगे, जिंदगी बर्बाद हुई इसकी हुई। इब या यूट्यूब पै आगी, सोशल मीडिया पै आगी, कल इस तै कोई ब्याह भी ना करै, के बेरा के के कहवैगा। खैर, दुनिया में वैसे तो हैं सारे ढाल के, कोई झोली पसार का हिसाब ही पा जाएगा, जो चैनल भी चलावैं अर वे ले जाएंगे इसनै। पर आपके मुंह तै कहना नहीं बनता ये शब्द, घणे गलत बोल गए आप। एक बेबे और है वा कुण सी सै, टी शर्ट सी पहर के वीडियो बना रही, उसका नाम तो मन्नै बेरा ना, उसकी वीडियो में आपने कमेंट कर रख्या, बेटी मेरा बीपी हाई हो गया, मैं कंट्रोल तै बाहर होगी, मन्नै गुस्सा आ गया, मन्नै ये करया। आपने पूरा बड़ा, इतना बड़ा इंग्लिश में वो लिख रख्या है कमेंट, आपने वहाँ इतनी सफाई दे रखी है जिसकी कोई हद नहीं। आंटी, इसा काम में क्यूँ करया करो जिसमें सफाई देनी पड़े? शुरू तै ना कंट्रोल रखो। बीपी हाई सबकै हो है, कोई ऐसा ना जिसका बीपी हाई ना होता। ये बीपी वीपी हाई तो सबकै हो है। आंटी, थोड़ा तमीज तै बोल्या करो। आप इतने पढ़े लिखे हो, बड्डे हो, और मैं न्यू सूं, और मैं न्यू सूं। इब अपने आप खुद बड़ाई मारो, किसनै बेरा आप के हो। उस बेचारी नै आप बीच में ले लिए, किसे का सहारा ना था, फिर आपने कुण सा बढ़िया कर दी? माड़ी ही बात पै इतनी, इतनी तो कोई घर के भी ना कहवैं, खुद घर के कहो काका ताऊ, कोई ना आया, कोई उसका काका ताऊ कोन्या, फलाणा कोन्या, कोई ना होता किसे का काका ताऊ। काका ताऊ तो इतने जड़ जाणे हो हैं जिसकी कोई हद नहीं। किसे के कित्ते भी लखा के देख लियो, कोई किसे का काका ताऊ कोन्या, किसे का भी। तो इतना दम तै बात में जब तक कहती होंगी, म्हारे में कभी इतरी है, कोई किसे का कोन्या। आंटी, मत कहा करो प्लीज। आपने जो भी बात कही, बहुत गलत कही, उस तै बात कर लो, फिर कह दो, बेटी गलती होगी, अर वा ए बात है। आंटी, इतनी कहे पाछे गलती मानने का भी कोई सहारा नहीं। घणी बड़ी बड़ी बात कह दी आपने, ऐसा नहीं करना चाहिए था। बेचारी आपे घर तै बेघर हो रही है, इब उसका दिमाग न्यू काम नहीं करता, मैं जां तै कित जाऊं। अकेली औरत किसे का तो सहारा लेवेगी। इब आप के किसे सहेली धोरै के किसे धोरै जाते कोन्या? वा आगी अपनी सहेली धोरै रह रही है तो के दिक्कत सै? दुख में न्यू तो सोचो, उसने उस तो सहारा दे रखे, वा उड़ै पड़ी रहवै और कुछ घटना घट जावे तो कुण जिम्मेवार होए? जी तो सबने प्यारा लागे है। वा अपनी सहेली धोरै आगी, रहगी, इतने बनेगी, इतने रह लेगी, इतने बेचारी का कोई सलूशन ना होता। पर ये मनहूस मनहूस ना कहा करें किसे ने भी, किसे ने ना बेरा, हमने अपना एक डंग धरा, दूसरे की भी आस कोन्या अक हम जिंदा रवांगे कि ना। माणस खा के सो तड़के न्यू भी ना बेरा उठेगा कि ना। अर इसे केस तो घणे होण लाग रहे, आपने बेरा होगा। क्यों अपनी जबान भुंडी करो, क्यों किसे की बददुआ कमाओ हो? राम राम भाई सारया ने, मेरी वीडियो अच्छी लागे, भुंडी लागे, कमेंट में ज़रूर बताइयो। कोई मन्ने गलत बात कही हो तो मेरी वापस दे दियो। राम राम जी सारया नै। और सब कैसे हो? बारिश किस किस कै हुई? म्हारै तो बारिश नै बहुत बुरा हाल कर दिया। भैंस ब्यागी, ऊपर तै बारिश हो रही है जी, दुखी हो रहा बेचारी, एक खूंटे पे बंधी रहे 6-7 दिन की होली। भाई, एक आज मैं सब तै एक बात करना चाहूँ हूँ। माणस जब प्यारे हों तो इतने प्यारे बण जा हैं, अक एक जी हो जा उनका, सारी बात वो उसतै बता और वो उसतै बता, फेर माड़ी ही खटबड़ हो जा है, फेर वे उनकी धज्जियां उड़ान लाग जा हैं। यो सोशल मीडिया पे इसा काम गया, शुरू शुरू में तो लेडीजां नै यो बनाया था भजन, बनाए थे चैनल, भजन गेर देंगे, घर का काम दिखा देंगे। ईब के करे हैं, अक वा उसकी चुगली करे है, वा उसकी चुगली करे है, इसा उदमस ठा री है। एक केस नहीं निमटता, इतना अगला फेर आ लेवा है, पूरा उदमस उतरा है उस पर। सब वीडियो गेरे हैं। निक्की लाइव चाल रही फिलहाल, रात के 10 बज रहे हैं, मैंने देखी थी, वा किसी के बारे में कुछ नहीं कहवे थी। हाँ, एक आंटी और बैठी उसके साथ में, वा भी शिक्षाएं दे रही थी बढ़िया बढ़िया उसनै, बेटी न्यू मत करया कर, किसी के कहे तो न्यू मत कहा कर। उस तै पहले मैंने देखी बिमला दलाल आंटी की वीडियो। बिमला दलाल उसनै जो मुंह में आई वा भूंडी कहण लाग रही, आंटी कती आपकी गलती है, आप इतनी बड़ी उम्र की हो रही हो, ये शब्द आपके मुंह तै अच्छे नहीं लागते। और एकली मैं नहीं कहती ये बात, आप एक बार अपनी जो वीडियो बना रखी है ना, उस पर सिर्फ सोवा मत, एक आदमी नै तो न्यू, एक आधी नै तो न्यू कह रखी है, आप सही बोल रहे हो, ना तो आप सब, आपनै गाल बकण लाग रहे हैं सब। सब न्यू कहे, आप आंटी गलत हो, ऐसे मत बोलो उसके बारे में, निक्की दहिया के में। वा कदे दहिया ला दे है, कदे पैल ला दे है। उसनै पैल लाणा क्यों शुरू करया था? या शुरू में आई थी इस पर निक्की दहिया, तो वा एक निक्की दहिया और है सोनीपत की, तो लोगां की समझ में ना आवे थी। जब इसनै पैल लगाया था अपनी वीडियो पे, जितना ही मेरा अंदाजा हर देखी थी हमने, इसनै जब उसके मारे वा निक्की दहिया थी, या भी निक्की दहिया थी, जब इसनै पैल लाया था। अर छो उठ जाया कर आंटी, किसका ना उठता? उननै जब छोड़ दी, भाई दुखी कर दी, तो अपना नाम यो लाण लागी अपने गाम का, के बात होगी? गोता दोनों ही चाल हैं इसके। इब काल नै बालकां के हम रिश्ते करा हाँ, जब माँ का गोत जब नहीं लागता, सब क्यां में लागे है माँ का। देख ले, पोत्यां के ब्याह होंगे जब भी लागेगा, फिर वो दादी का बन जा है। तो आंटी आप तै यह बात कहूँ हूँ, दे आपनै अच्छी लागे मान लियो, ना लागे तो देख मेरे पर तो वीडियो बनाइयो मत ना, कदे मेरे बारे में बना दे, मैं तो गलत नहीं कहती, यह कहूँ हूँ, आप फिर भी बड़े हो, वा बालक है, मत कहो कुछ भी। फिर आप में अर उसमें फर्क के रह गया? ये इसी इसी बात कहोगे सोशल मीडिया पर, मैं ना कहूँ। वैसे फोन पे कह देते, फोन नंबर तो सैं आपस में थारे थारे धोरै, मन्ना कह्या करो ये बात। इब देखियो, इस विषय में कितनी जणी वीडियो बनावेंगी। वा एक आंटी कह थी हरियाणे आली, हरियाणा के नाम तै चैनल है उसका। अब वही थोड़े सब्सक्राइबर ज्यादा हो जाए तो थारा लाइसेंस नहीं बनता। अब थारा लाइसेंस बन गया, तम किसे होन कुछ होगा। देख, सही कह थी वा आंटी, भाई थोड़ी आगे बढ़ जाओ हो तो घणा ऊपर नै मुंह मन्ना करया करो, सबकी सुण्या करो। अपना अपना वो दिखाए जाओ जो भाई थारे में हुनर है, किसी और का क्यों दिखाओ हो, किसी और के बारे में क्यों कहो हो? के अच्छी बात सै ये किसी और के बारे में कहने? वा पहले ना दुखी है, और दुखी क्यों करो हो? के बेरा कित आई पड़ जाएगी बेचारी की। वा न्यू बाळां कै हाथ मारै है, वा न्यू आदत हो जाया करै तो एक आधे आदमी की बाल बूळां में हाथ मारण की। तो आंटी आप बड़े हो, समझदार हो, समझदारी आड़े दिख्या करै। उसनै बेचारी नै आप फैसले में लिए थे, तो इब न्यू मन्ना उसके घर का सारा भेद लेकर और उससे तो कुछ कुछ कहो। इब देखियो, ये इस विषय में कितनी जनी वीडियो बना। मन्नै आपके कमेंट पढ़े, एक जोटा लाग्या मेरा कमेंट पढ़ती आणा, उसमें कुल दो चार लुगाइयां नै तो न्यू कह रखी है लोग, हाँ, कि वे लुगाई किसी नकली आईडी तै हैं। अक सही बोला आपने, सही बोला आपने ना, बाकी सब न्यू कहवै थे अक आप गलत बोल रहे हो। वा तो रोवै सै, वा तो न्यू करै सै। कोई बात याद आ जा आंटी, रोणा भी पड़ जा है। के सारी हाण रोया भी ना जाता अर सारी हाण हंस्या भी ना जाता। कई बार कुछ बात, माँ बाप याद आ जा, भाई भाण याद आ जा, न्यू अपणा दुख याद आ जा, देख मेरी गेल्या के बणी, तो रोणा तो माणस नै आवै ही है। रो ली तो के हो गया? ये जितनी भी चैनल आली सारी ये न्यू करै हैं। कोई गाणा इसा गा जा, सुना डटे जाते आदमी तै, कोई भजन इसा आ जा, कोई गीत इसा आ जा, आपे कालजा पाट्या है माणस, आपे डट्या न जांता, रोवै है। फिर वीडियो बनाण लाग जा, जो बना दे, उस पर के हो गया? फिर आप में उसमें के फर्क होया? उसनै आप तै दो चार बात कह दी, आपनै उस तै 1000 बात सुना दी, इतनी लंबी वीडियो बना दी। प्लीज आंटी, इसा मत करया करो। आगे के लिए आप तो सब नै वो करो हो, फिर आप तै कोई भी कुछ नहीं कह सकता, कदे भी सहारा नहीं ले सकता। क्यों आज उसकी गेल बिगड़ गई, की कहण लागे, कल और किसे की कहोगे? बिमला दलाल आंटी, आपनै कहूँ हूँ मैं। और देखो, मेरी वीडियो भूंडी लागे, किसी लागे, मेरे पर वीडियो तो बनाइयो मत ना। ठीक है आंटी, राम राम।